अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू द टेस्ट ऑफ सिंध। उम्मीद त सभु ख़ैरियत सां हूंदा। अॼु असां ठाहे रहिया आहियूं चणनि जो बोड़ बॉइल बेदनि सां गॾु। कुकर में 2 लीटर जेतिरो पाणी विझी करे 2 कप पुसियल चणा विझी वठो ऐं हिकिड़ो चमचो लूण जो विझी करे उनखे बॉइल करण जे लाइ रखे छॾियो जेसि ताईं चणा ॻरी वञनि। असां चणा 3 कलाकनि जे लाइ पुसाए रखिया हुया, उन खां पोइ बॉइल करण जे लाइ रखियासीं। देगड़ी में अधु कप तेल गरम कयो ऐं हुनमें कुटियल थूम जो हिकिड़ो चमचो विझी वठो या अधु चमचो ज़ीरो विझी करे थोरो घुमाए वठो। हाणे 2 बसर कटियल चॉप थियल उहो विझी वठो ऐं चङी तरह सां भुञी वठो बसरनि खे तेल में। अगरि अव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब कजो, वीडियो खे एंड ताईं ज़रूरु ॾिसजो। हाणे 2 चॉप थियल टमाटा विझी करे थोरो घुमाए वठो। हाणे 2 चमचा ॻाढ़ा मिर्च विझी वठो, अधु चमचो हैड जो विझो, 1 चमचो सुकनि धाणनि जो विझो ऐं हिकिड़ो चमचो लूण जो विझी करे सभिनी मसालनि खे थोरो मिक्स करे वठो। मसाला जॾहिं भुञी वठनि चङी तरह सां त उन में 2 कप जेतिरो पाणी विझी करे घुमाए करे कवर करे हल्की बाहि ते 10 मिंटनि ताईं पचण जे लाइ रखे छॾियो। हाणे इन्हनि जो ढक खोले करे ब्लेंडर सां बीट करे वठो ताकी पेस्ट तयार थी वञे। हाणे इन में उॿरियल चणा जेके असां उॿारे रखिया आहिनि उहे विझी करे स्टर कयो ऐं अगरि मसाला वधाइण चाहियो त वधाए सघो था। ऐं हाणे गिदामिड़ी जो पाणी असां पुसाए करे गिदामिड़ी रखी उन जो थोरो पाणी अधु कप जेतिरो उहो विझी वठो ऐं थोरो स्टर करे इनखे कवर करे छॾियो। 10 मिंट ताईं हल्के फ्लेम ते पचण जे लाइ रखे छॾियो। हाणे थोरो कवर खोले करे 2 टे सावा मिर्च ऐं थोरी सुकल मेथी मथां विझी वठो, वरी कवर करे रखे छॾियो 2 टे मिंट दम ते। ऐं हाणे असां 2 बेदा बॉइल करे वरिता आहिनि, उन्हनि खे छिले कटे करे असां रखे छॾियो आहे। असांजो चणनि जो बोड़ तयार थी वियो आहे। हाणे असां इनखे बाउल में कढंदासीं सर्व करण जे लाइ ऐं जेके बेदा छिले कटे करे असां रखिया आहिनि उहे इन जे मथां रखी करे गार्निश करे सर्व करण जे लाइ रेडी कंदासीं। चणनि जो टेस्टी बोड़ बॉइल बेदनि सां गॾु तयार थी चुको आहे। मथां थोरा सावा धाणा विझी करे गार्निश करे वठो। चैनल ते पयल ॿियनि वीडियोज़ खे बि ज़रूरु व्यू कजो ऐं अगरि रेसिपी पसंदि आई हुजे त ज़रूरु शेयर कजो ऐं पंहिंजो ऐं पंहिंजी फैमिली जो ख़्यालु रखिजो।